जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, आज के मौसम हा मस्त हेबे एकदम, कहीं घूमे ल जाए के लइक हेबे, मौसम हा एकदम मस्त हे संगवारी हो। तो आज मोला शौक लागिस हे कि फोटो खिंचाहूँ और कुछ वीडियो भी बनाहूँ करके, रील वगैरह बनाहूँ करके। तो संगवारी हो, देखो तैयार हो गे हों मैं हा। अभी बाल नहीं बना हों संगवारी हो, सिर्फ मेकअप बस करे हों। तो चलो ब्लॉग में कंटिन्यू बने रहू और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो। तो संगवारी हो, दोपहर में हमन हा फोटो वगैरह खिंचात रहेन और कुछ रील भी बना हन। मोर पति देव हा आज रील बनाइस संगवारी हो, तो कमेंट में बताहू कि कैसे लगही तेला, है ना। मैं हा डाल दूहूँ वीडियो ला, तो बताहू संगवारी हो कैसे लगही तेला। मोर पति देव हा आज एकदम शौक से बनाए हे, कभी नहीं बनाए संगवारी हो, हा एकदम शर्माथे। और आज बनाइस हे मस्त और अच्छा भी बनाइस संगवारी हो, एकदम मैं देख के ना दंग रह गेंव, एकदम मस्त बनाइस हे, एक्टिंग भी अच्छा करिस हे मस्त, है ना। तो संगवारी हो, चलो ब्लॉग में कंटिन्यू बने रहू। शाम हो गे संगवारी हो, शाम के 6:30 हो गे, तो दिया बत्ती लगाए के तैयारी करथों, है ना। और वो क्रिकेट खेले बर गे हे संगवारी हो, अपन छोटे छोटे दोस्त मन साथ गे हेबे, वही तालाब साइड गे हेबे क्रिकेट खेले बर। तो आही तो ओकर साथ ब्लॉग बनाहूँ। तोरे चेहरा। तो चलो संगवारी हो, दिया बत्ती लगा लेथों, है ना। तो ये देखो, ये थाली हा थोड़ा से अच्छा नहीं दिखत हेवे, तो एला अच्छा से करे बर एला चमका देथों संगवारी हो, है ना। तो नींबू और राख में तो ऐसे मस्त दिखथे, राख में मांजबे तो, तो हमन हा राख में ही मांजथन। और ओह ज़्यादा अच्छी एकदम रच गे हेबे, तो ओला अभी ना मैं हा नींबू और नमक करके मांजहूँ संगवारी हो, तो ओह एकदम चमक जाही। आप मन देखहू, मैं दिखाहूँ आप मन ला। नींबू और नमक करके मांजबे ना तो मस्त दिखथे। और इमली में भी मांज सकथन संगवारी हो, इमली में, तो इमली में भी एकदम मस्त दिखथे। देखो संगवारी हो, हमर घर कोन आ हे अभी, घुरवा आ गे हे हमर घर। और ये देखो, गरमाथे करके कपड़ा ल निकाल दिसे हे। आज एकदम दाढ़ी वगैरह सेट करवा हे संगवारी हो, एकदम फोटो वगैरह खिंचाहूँ कहिके। और एकदम मस्त रील भी बना हेबे आज, पहली बार, पहली बार नी शरमाइस संगवारी हो ए हा। एकदम मस्त दिखा ना ए डहर तो सकल ला। देखो संगवारी हो, एकदम चमकत हे, ग्लो आ गे एकर चेहरा में। अउ कपड़ा ल वइसने फेंक दे हा जी, देखो दे। अच्छा, क्रिकेट खेले ल गे रहे त पसीना पसीना हो गे का? देखो, मैं खींचे हूँ फोटो संगवारी हो एकर, देखो अच्छा से नहीं दिखत, बाहर लाइट लाइट दिखत, नहीं दिखत, तब बोले चमकत एकदम। तो देखो संगवारी हो, एमन ह मोबाइल में बिजी हे, दिन भर बिजी रथे। तो हाथ कैसे करिस अभी अपन मुंह ला ले तो कर तो, हैं? एक ठो करे नहीं हे। वो टाइम ते करतेस ना, फेमस हो जातेस, जब शुरू शुरू निकले रहिस ना हमारा हता। और ए तरफ खाना बनात हों संगवारी हो, एदे दाल बनात हों और भात बनात हों। और सुबह सब्जी बनाए रहेंव ना, वो बचे हेबे, तो सब्जी नहीं बनाओं अभी, बरबट्टी आलू के सब्जी बनावा हूँ। काय करत हो? ए भुरुक मोबाइल संगवारी हो, पूरा टूट गे। तो संगवारी हो, माँ ह घर में नहीं हे, तो एकदम सुना सुना लगत हे। पता नहीं कहाँ गे हे ते, बहुत टाइम के गे हेबे। माँ ह रथे तो अच्छा लगथे। और चाची आए रहिस ना, तो ओकर साथ गे हेबे। और संगवारी हो, ये बिजली खंभा के लाइट ह नहीं जलत हे, अंधियार अंधियार हो गे हे गली ह पूरा। पूरा अंधियार अंधियार हो गे संगवारी हो गली ह। निक्की जात हे। कहाँ गे रहिस निक्की? बियारा गे रहेंव कहात हे। है? का खुशखबरी हे? मम्मा! हाँ, का हरे के डरा गे रहेंव, कीड़ा वीड़ा पकड़ ले, तितली पकड़ ले रहिस हे। कदे करके पकड़े थे? भारी तो ले खुशखबरी, अंदर आ तो कहात हे। संगवारी हो, आप मन ह अभी अच्छा से ब्लॉग ला देखत नहीं हो, अच्छा से व्यूज नहीं आत हे संगवारी हो, और सब्सक्राइबर भी नहीं बढ़त हे, तो अच्छा से देखे करो। और संगवारी हो, अच्छा अच्छा कमेंट भी कर दे करो, आप मन ला जैसन वीडियो चाहिए वैसे कमेंट भी करे करो, ताकि मैं हा आप मन बर वैसे वैसे वीडियो बना सकूँ। देखो भुरू कैसे करत हे एकदम। कैसे भुरू, का बनात हस? रील बनात हस? मुँह में टेका के कोन रील बनाथे? कुछ भी करत रथे गा एकदम। तो संगवारी हो, देखो मोबाइल में दिन भर चिपके हे मन हा, और मोला लगत हे कंझट, ये मन अपन अपन ले बिजी हे। का जी, का देखत हस? ये देखो, का का देखत रथे। तो ये दे संगवारी हो, बछरू बर भात निकाल डरे हों। बछरू पहली खाथे, ओकर बाद हमन खाथन। 8 बज गे संगवारी हो। चल ना जी, जाबो बाड़ी। जा ना भुरू, खाना खाबे। ये तोर चप्पल हे का भुरुआ? जा, खाना खाबे। मैं बछरू बर लेगत हों संगवारी हो खाना। दाल भात खाथे बछरू ह, दाल भात और सब्जी।